अरे बहू, अतका कन तेल डालत हस? थोड़ेच कन तो डालत हंव अम्मा। ए, त तो अइसे समझत हस कि मैं ह कभू तोर हाथ के सब्जी नइ खाय हंव, हाँ? मैं नइ टोकतेंव बहू, फेर ना डॉक्टर ह मना करे हे। मोला अच्छा नइ लगय, अतका तेल के खाना ना बिल्कुल पसंद नइ, बिल्कुल पसंद नइ। थोड़कन कम डाले कर बेटा, हाँ, थोड़कन कम डाले कर। हाँ, ठीक हे। चल बेटा हट, मैं बर्तन मांज देत हंव। नहीं अम्मा, बस मांजत जात हंव। हाँ, जब मांजनेच रहिसे, त अभी तक मांज नइ डारे रहते, हाँ? अइसे अच्छा थोड़ी लागथे, हाँ? सब बिखरे पड़े हे, हाँ? एकदम रंग भंग। अइसना में बेटा लक्ष्मी नइ आय, हाँ? पहिली मांज डार बर्तन ला, फिर बाद में ना सब्जी पक जाही, फिर ओकर बर्तन ला मांज लेबे। ठीक हे, हाँ। कइसे बेटा, भाटा के सब्जी बनात हस? सही हे, सही हे, हाँ, जल्दी बन जाही ना, एकरे चक्कर में बनात होबे, हाँ। अउ का, हाँ? भाटा के जल्दी काटा, छौंका, बन गे। नहीं, नहीं, तुंहर बेटा बर भाटा के सब्जी बनात हंव, नहीं तो इडहर अउ बनात हंव। अच्छा, अच्छा, बाबू बोले हे, हाँ, हाँ। ठीक हे, ठीक हे, इडहर भी बनात हस, ठीक हे, ठीक हे, हाँ। अबे साले। देखे बेटा, बहू मोर कइसे छौंक लगाइस हे, हाँ? ददा रे ददा, मैं ह तो खांसतेच हंव, पूरा पारा मोहल्ला भी खांसत होही, हाँ? भारी मिर्चा खाथे फेर। बस ना अम्मा, दिन भर बोलत रथस तैं ह। ए, त का काबर गुस्सात हस? मैं तो मजाक करत रहेंव, हाँ। मैं तो उबले हुए सब्जी खुद बनाथंव बेटा, मैं तो खांव नहीं वो सब्जी मन ला, तुही मन ला खाना हे, बुरा झन मान तैं ह, बोल देहेंव त। ए बेटा, सब्जी ला कइसे खा ले कढ़ाई से लेके? मैं तो चम्मच से टेस्ट करत रहेंव अम्मा। ये का टेस्ट करई हे भाई? हाँ, पूरा जूठा हो गे। खाय के पहिली मैं भोग भोग लगात हंव। ए, ठीक हे, चम्मच से निकाल के खात हस, तभो ले, हाँ? हमन खातेन तभे पता चल जातिस कइसे बनाय हस करके, हाँ? ले तो बता, जूठा हो गे। अच्छा बात नहीं हे बेटा, अइसना रंग भंग, ता? अच्छा ठीक हे, नहीं करंव। बेटा, मोर बर ना लहसुन मिर्चा चटनी बांट दे, ना तो मैं भाटा खांव, ना मैं इडहर खांव। हाँ, अउ तैं दोनों सब्जी बनाय हस, त मैं नहीं खांव बेटा ओला। हाँ, एको आध रोटी खा लेहूं, अउ सूत जाहूं। नींद आथे त बेटा, भूखा पेट भी सो जाथे आदमी ह, फेर काय करबे? मोर पसंद के सब्जी तो बनाय नहीं हस, फेर बोलिहां त कबे, एदे सास त टोकथे हर बात म। हाँ, तोला कहे रहेंव मुनगा बनाबे करके, झुनगा डाल के, त नहीं बनाय। चल, कोनो बात नहीं, आधा रोटी खा ला, हाँ, सूत जा, सूत जा। अम्मा, गर्मी कतका हे ना, हाँ, चौका म ना एकदम खड़े नहीं होत बनत हे, हाँ, अतका गर्मी लगत हे। हाँ, अब तो बाबूजी अम्मा मन तो एसी देहे नहीं हे, नहीं, नहीं तो यही में फिट करा दे रहते, माने ठंडा ठंडा बनात रहते, नहीं, हाँ। हाँ, ये तो हे। ये का हे बेटा, हाँ? खा ले, खा ले, खा ले। पहुना मन आही ना, त सिर्फ पानी दे देबे, हाँ? एक बात बता, ये सब गुन कहाँ ले सीखे हस तैं, हाँ? तोर मम्मी सिखाइस हे ये सब गुन ला, हाँ? रसोई में सब जूठा कर दे हे। ए मिक्सचर बिस्किट ना पहुना मन बर होथे, हाँ? समझे? हाँ। आदत अच्छा नहीं हे बेटा, आदत अच्छा नहीं। फेर कबे सास टोकथे कहिके, हाँ? बुरा झन मानबे, फेर टोके पड़थे, काय करों? ए, उठा ले रे देवा।